जी व्यूअर्स, रिसेंटली इसकी हेयरिंग हुई है सुप्रीम कोर्ट में। अभी 23 नवंबर को दोबारा इसकी हेयरिंग है। अच्छा, इसमें जो अदालत ने नोटिफिकेशन जारी किया है। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, इमरान शाहिद बात कर रहा हूँ प्रॉपर्टी कलेक्शन के प्लेटफॉर्म से। व्यूअर्स, कुछ ज़रूरी बातें थी आपके साथ डिस्कस करने वाली, बल्कि मैं समझता हूँ कि ये आने वाले वक्त में इंशाल्लाह खुशखबरियाँ साबित होंगी, जो मैं अभी आपके साथ डिस्कस करने जा रहा हूँ। पिछली वीडियो आपने देखी, माशाल्लाह बड़ा पॉजिटिव रिस्पॉन्स दिया, उसके लिए बहुत शुक्रिया आपका। सबसे पहले व्यूअर्स मैं आपको बता दूं कि बहरिया टाउन कराची का, जैसा कि आप सबको पता है कि एक केस चल रहा है ये लैंड के हवाले से सुप्रीम कोर्ट में। तकरीबन पिछले कोई एक महीना पहले या कोई 20 दिन पहले एसबीसी ये सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी ने बहरिया का एनओसी कैंसिल कर दिया था, जिसकी वजह से बहरिया टाउन अपनी नई कोई भी प्रॉपर्टी ना उसकी सेल कर सकता था, ना उसकी वो मार्केटिंग कर सकता था। अच्छा, इसके रद्द अमल के तौर पर बहरिया ने अपना एक वकील हायर किया और उसको उन्होंने अपनी एक पिटीशन दायर की सुप्रीम कोर्ट में। फिर वो एक केस चला, जिसके कुछ निकात मैं आपको बताना चाह रहा हूँ। जी वीवर्स, रिसेंटली इसकी हेयरिंग हुई है सुप्रीम कोर्ट में। अभी 23 नवंबर को दोबारा इसकी हेयरिंग है। अच्छा, इसमें जो अदालत ने नोटिफिकेशन जारी किया है कि वो बहरिया के पास इस वक्त टोटल लैंड कितनी है, क्योंकि बहरिया जो क्लेम कर रहा है वो क्लेम कर रहा है कि हमारे पास 11,000 एकड़ लैंड है, जबकि एसबीसी ये कह रही है कि ये बहरिया के पास 16,000 लैंड है। तो इसके लिए एक बाकायदा दोबारा सर्वे किया जा रहा है, जिसमें सिंध गवर्नमेंट ने कमिश्नर कराची की सरबराही में एक कमेटी तश्कील दी है, 10 रुकनी कमेटी तश्कील दी है, जो कि दोबारा से बहरिया टाउन कराची का सर्वे करेगी। विवर्स, इसमें डीजी लीड डेवलपमेंट अथॉरिटी और डीजी एसबीसी है सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी वही जिन्होंने बहरिया का एनओसी कैंसिल किया है। इसके अलावा डीसी मलीर, डीसी जानशोरो और वाइल्ड लाइफ के डीजी जो हैं वो भी शामिल है। इसके अलावा और भी कुछ मेंबर्स शामिल हैं, जिन्होंने 7 दिन के अंदर रिपोर्ट पेश करनी है कि बहरिया के पास कितनी ज़मीन है और उन्होंने कहाँ से परचेज की और कहाँ कितने तक की ली है। ये सारी रिपोर्ट पेश करने के बाद फिर डिसाइड किया जाएगा कि बहरिया टाउन के पास टोटल ज़मीन कितनी है, और उसके ऊपर जो फाइन लगाया था 2018 में 2,72,00,000 रुपया पर एकड़ का, क्या वो सही लगा था या उसके ऊपर दोबारा नजरसानी होगी। जी व्यूवर्स, अब मैं अपने असल टॉपिक की तरफ आता हूँ। पहले मैंने आपको थोड़ा सा ये बैकग्राउंड बताया इसका, सुप्रीम कोर्ट और बहरिया के दरमियान क्या मामला चल रहे हैं। अब मैं असल टॉपिक की तरफ आता हूँ। जब इसका सर्वे कंप्लीट हो जाएगा, क्या बहरिया को लीज मिल जाएगी, इसके बारे में बहुत सारा आपने सोशल मीडिया पे भी सुना होगा, देखा होगा, इलेक्ट्रॉनिक मीडिया पे भी आपने देखा होगा, और ये बहुत ज्यादा उम्मीद की जा रही है कि इसके बाद बहरिया के फेज 1 को लीज मिल जाएगी। और हमारी तो दुआ है अल्लाह ताला से कि अल्लाह ताला ऐसे हमारे सबके लिए मामला आसान करे। बड़ी बहुत बड़ी खुशखबरी होगी हमारे लिए ये कि अगर बहरिया टाउन को लीज मिल जाती है। मगर ये कि पहले वो अपना फाइन पेड करेगा जितना उसको दोबारा लग के आता है, उसके बाद फिर कुछ फीसिस होती हैं, उसके बाद फिर लीज का अमल शुरू होगा। अच्छा, फेज 1 में मैं आपको बताना चाह रहा हूँ कि कौन कौन से प्रीसेंट आते हैं। प्रीसेंट 1 से लेकर प्रीसेंट 20 गोल्फ सिटी तक फेज 1 आता है। अगर पहले मरहले में बहरिया को लीज मिलती है तो ये वाले प्रीसेंट जो हैं फेज 1 में आएंगे और इनको ही लीज मिलेगी। अच्छा, दूसरा जो एक्सपेक्ट किया जा रहा है कि जो बहरिया को फाइन होगा वो बड़ा रीजनेबल होगा और इंशाल्लाह ताला बहरिया फौरन ही उसको पेड कर देगा। उसके बाद बहरिया को प्रॉपर उसकी लैंड दे दी जाएगी। अच्छा, जब ये लैंड बहरिया को मिल जाती है तो हमें क्या फायदा होगा? हमें इसका फायदा ये होगा कि हमारे बहुत सारे अफेक्टीज हमारे क्लाइंट्स हैं जिन्होंने प्लॉट 2014 में या 2018 में 17 में परचेज किए थे, इसके पैराडाइज के या ओल्ड बीटी के या स्पोर्ट सिटी के, वो आउट ऑफ बाउंड्री कट गए थे। फायदा हमें ये होगा कि हमारा प्रीसेंट 1 से लेकर प्रीसेंट 63 टोटल क्लियर हो जाएगा। हर अलॉटी को उसका प्लॉट अलॉट किया जाएगा, चाहे वो 125 वाला, 250 वाला, 500 वाला या 1000 गज वाला है। कुछ बहुत सारे हमारे अफेक्टीज हैं जिन्होंने अपने रिफंड भी करवा लिए कुछ, और अभी बहुत सारे जो अभी इसी इंतजार में हैं कि ये हमें उनके प्लॉट मिल जाए। और ये बहुत ज्यादा उम्मीद की जा रही है कि 2024 में उनको उनके प्लॉट्स मिल जाएंगे, क्योंकि ये गालबन आज से कोई 7-8 माह पहले भी अली मलिक रियाज साहब ने एक इवेंट में उन्होंने अनाउंसमेंट की थी कि हम 1 साल के अंदर अंदर इंशाल्लाह बहरिया के हर अलॉटीज को, हर अफेक्टीज को उसका प्लॉट दे देंगे। अच्छा, मलक अली साहब का ये जो ऐलान हुआ था इसके ऊपर अब अमल शुरू हो चुका है।
اور اس کا اب ہمیں رد عمل بھی نظر آ رہا ہے کہ کچھ چیزیں جو وہ پازیٹیوٹی کی طرف جا رہی ہیں۔ 2024 جو ہوگا وہ اوور آل ریئل اسٹیٹ کے والے سے وہ تو انشاءاللہ بہت اچھا ہوگا، بلکہ پاکستان کے والے سے اللہ کرے بہت بہتر ہو، مگر بحریہ ٹاؤن کے والے سے انشاءاللہ بہت ساری خوشخبریاں لے کے آئے گا۔ سب سے پہلی خوشخبری یہ کہ انشاءاللہ بحریہ کو فیز 1 کا لیز مل جائے گا۔ دوسری چیز یہ کہ ہر الاٹی کو اس کا پلاٹ الاٹ کیا جائے گا 2024 کے اندر اندر۔ ویورز، جیسا کہ آپ کو پتا ہے کہ پریسن 1 سے پریسن 63 تک ہر اگر الاٹی کو اس کا پلاٹ مل جاتا ہے تو جو آج ایک میں 125 گز والے کسی الاٹی کی بات کر لیتا ہوں، اس نے اگر 17,25,000 یا 250 والے کے اگر کسی نے 28 لاکھ یا 27 لاکھ پیڈ کیے ہیں، اسپورٹ سٹی کے اگر انہوں نے 36 لاکھ پیڈ کیے ہیں تو وہ ان کے ہاف سے بھی کم ان کو پیسے مل رہے تھے، یعنی کہ 36 لاکھ کا ان کو 15 یا 16 لاکھ روپے مل رہا ہے۔ تو ابھی جب ان کو انشاءاللہ ان کا پلاٹ مل جائے گا تو جو پرائزز ہیں وہ بالکل اوپر جائیں گی، اور انشاءاللہ ان کو اس میں بینیفٹس بھی دیں گی۔ اس میں میرا مشورہ پہلی ویڈیوز میں بھی آپ کو بتا چکا ہوں، میرا مشورہ یہی ہے کہ جن کے جو ابھی پلاٹ جنہوں نے 1.5 سال پہلے 2 سال لیا تھا پلاٹ، اور وہ پلاٹ ان کے پرائزز نیچے آ گئی تھی، اب وہ بیچنے کا سوچ رہے تھے، ابھی 1 سال اور رک جائیں، 2024 میں انشاءاللہ وہ دوبارہ اسی پرائز پہ چلی جائیں گی اور آپ کو بہت اچھا ریٹرن دے کے جائیں گی۔ اچھا ویورز، آخری ایک اور خوشخبری میں آپ کو سناتا چلوں ملیر ایکسپریس وے کے حوالے سے۔ جیسا کہ آپ کو پتا ہے کہ یہ کٹھور سے نکلنی ہے اور ڈیفنس کی طرف جانی ہے ملیر ایکسپریس وے۔ اس کا کچھ حصہ بن چکا ہے اور کام ابھی ہو رہا ہے، تقریباً یہ 39 کلومیٹر کا ٹوٹل ڈسٹینس ہے۔ ابھی بحریہ ٹاؤن کراچی یا ڈی ایچ اے کے جتنے بھی رہنے والے ہیں، ان کو اگر ڈیفنس جانا ہو تو یہاں سے سراب گوٹ، اور سراب گوٹ سے لیاری ایکسپریس وے سے ان کو جانا پڑتا تھا۔ یہاں سے سراب گوٹ کا جو ڈسٹینس ہے تقریباً 30 منٹ بن جاتا تھا، آگے جا کے پھر وہ ٹریفک کا وہ انتظامات آپ کو پتا ہے جس طرح کے ہیں۔ تو یہ کٹھور سے ابھی نکل رہا ہے، اس کا کچھ حصہ تقریباً 12 یا 13 کلومیٹر کا کچھ حصہ، جس کو ابھی انشاءاللہ یہ جنوری یا فروری تک اس کو یہ اوپن کر رہے ہیں۔ تو یہ ایک بہت بڑی خوشخبری ہے بحریہ ریزیڈنٹس کے لیے اور یہ ڈی ایچ اے والوں کے لیے کہ اب وہ اس کا کچھ حصہ یوز کر سکتے ہیں، اور انشاءاللہ یہ بڑی امید کی جا رہی ہے کہ اگلے 6 ماہ میں اس کا باقی حصہ بھی وہ اوپن کر دیا جائے گا، یعنی کہ آپ اگلے 6 سے 7 ماہ میں انشاءاللہ تعالیٰ کٹھور سے نکلیں گے اور سیدھا جا کے ڈائریکٹ ڈیفنس پہنچیں گے۔ جی ویورز، یہ کچھ خوشخبریاں تھیں جو میں نے سمجھا کہ آپ کے ساتھ میں ڈسکس کروں، اور ڈسکس کرنا ضروری بھی تھا کیونکہ آپ لوگوں نے الحمدللہ پہلے بھی بہت پازیٹیوٹی اور رسپانسبلٹی دی ہے ہر ویڈیوز میں۔ تو انشاءاللہ اس طرح کی اور بھی خوشخبریاں یا اس طرح کی کوئی بھی کوئی پازیٹیوٹی آئے گی وہ انشاءاللہ میں آپ کو ساتھ ساتھ اپنی ویڈیوز میں بتاتا رہوں گا۔ باقی اس طرح کی انفارمیٹک ویڈیو دیکھنے کے لیے آپ دیکھتے رہیے پراپرٹی کلیکشن۔ اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔